तर सैफच्या हल्लेखोराला अटक केल्यानंतर त्याच्या चौकशीमध्ये दररोज नवनवीन खुलासे होत आहेत। आता त्याच्या वडिलांनी आपल्या मुलाला गोवल्याचा कांगावा केलाय। सैफ वास्तव्यास असणाऱ्या इमारतीच्या सीसीटीव्ही मध्ये दिसणारी व्यक्ती आपला मुलगा नाही असं त्यांचं म्हणणं आहे। न्यूज 18 नेटवर्कशी बोलताना त्यांच्या वडिलांनी हा जो आरोपी आहे त्याच्या वडिलांनी ही माहिती दिलेली आहे। तर सीसीटीव्ही मध्ये दिसणारी व्यक्ती आणि आपल्या मुलामध्ये काहीच समानता नाही असं ते म्हणतात। এবার ও কি কোনো ওর ছবি দেখে যেটা বলা হচ্ছে আপনার কি দেখে মানে আপনি কেন বলছেন যে ও আপনার ছেলে না? আমি বললাম কেন যে ওর বয়স হচ্ছে 30। ও দীর্ঘ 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 30 বছরে আমার ছেলে যে আকারে চুল কাটে, কারণ তার তো বয়স এখন ওই 16-17 না, মানুষ 16-17-18 বছর হলে তারা চুলের বিভিন্ন ডিজাইন করে, কিন্তু সেই ডিজাইনের মতো ছেলে আমার এটা না। এবং সে ছোটবেলা থেকে ছোট চুল রাখে এবং ব্যাক করে, চুল উপরের দিকে দেয়, চুল দাঁড়ানোর মতো থাকে। কিন্তু ওই যে ছেলের যে ছবি দেখানো তার মুখ চাপা এবং সেই চুল চোখের উপর পর্যন্ত পড়া। এই কারণে দেখলাম আপনাদের ভারতবর্ষ বিশাল এরিয়া, মানুষের মতো মানুষ অনেক আছে এবং একই ধরনের, এবং এই ধরনের, এই জন্য তারপরে 6-7 মাস আগে সে বাংলাদেশ থেকে গেল, এটা তার পক্ষে সম্ভব ও না। কি করতো? কি লিগালি এসেছিল না ইল্লিগালি এসেছিল? তো ইল্লিগালি এসেছিল। ইনলিগালি সে কাগজপত্র করার, আমরা যে একটা পাসপোর্ট করাবো তা তো পুলিশ প্রশাসন আমাদেরকে দেবে না জেনে। এই কিভাবে গোপনে ও চলে গেছে। दरम्यान अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांनी सैफ अली खानचा जबाब नोंदवलेला आहे। अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या राहत्या घरी घुसलेल्या चोरानं जीवघेणा हल्ला केला होता। या प्रकरणी पोलिसांनी त्याचा जबाब नोंदवलाय। तर मी आणि माझी पत्नी करीना हे सद्गुरू शरण इमारतीच्या 11व्या मजल्यावरील इमारतीमध्ये आपल्या बेडरूममध्ये होतो। त्यानंतर मध्यरात्री मुलगा जहांगीरच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला। मी आणि करीना जेव्हा जहांगीरच्या बेडरूममध्ये गेलो तेव्हा तिथं मी हल्लेखोराला पाहिलं आणि त्यानंतर मी हल्लेखोराला पकडलं होतं। तसंच स्वतःला सोडवण्यासाठी हल्लेखोरानं हातापाई केली आणि हल्लेखोरानं माझ्या पाठीवर, मानेवर आणि हातावर चाकू हल्ला केला। त्यावेळी मी जखमी होतो, तरी सुद्धा हल्लेखोराला दूर ढकललं आणि त्यानंतर तातडीनं हल्लेखोराला जहांगीरच्या खोलीत बंद केलं। नंतर मात्र ज्यावेळी कर्मचारी त्या खोलीमध्ये हल्लेखोराकडे गेले तेव्हा